ମୁଁ ହେଉଛି ଲବଣାସୁର ଦଶାନନର ଭଣଜ ଏ ଲବଣାସୁର ସେ ନର୍ତ୍ତକୀଟ ରାମ ମୋର ମାତୁଳକୁ ହତ୍ୟା କରିଛି ତାର ତାଜା ରକ୍ତ ପାନ ନ କଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଓ ଆତ୍ମାରେ ଶାନ୍ତି ନହିଁରେ ନର୍ତ୍ତକୀଟ ରାମ ଶାନ୍ତି ନାହିଁ ମୂର୍ଖ ଏ ମାନବ ସମାଜ सामान्य नर्तकीट रामपुरी नारायण असभ्य अनार्य अपदार्थ अपगंड मानव समाज सामान्य गोटाए मानवपुरी नारायण सीता सीता पूरी कोठी लक्ष्मी अपेक्षा कर रे नर्तकीट राम अपेक्षा कर करुचे मु पण अहेर घुराण आज की तोते छाड़ीबी आज की तोते छाड़ीबी पूरा बस मतुड़ा नसी आज किसके प्यार देंगी आज दिखाई भी तोते बिचारू जीवन पसुले तेरी करो तोते बिचारू जीवन पसुले तेरी करो आज तोरो पिंड आड़ी ने भी बोली निश्चय तो फाड़ कहनी भी केते मु देखी मोर नाम पथ तू ही बुड़ाई छु राम परी राम केते मु देखी मोर नाम पथ तू ही बुड़ाई छु पानम करी भी जगत सको है अच्छी भाभी अपेक्षा कर रे नर्तकीट राम और मातुल हत्यार नेबी चरम प्रतिशोध रे नर्तकीट राम चरम प्रतिशोध हेकु पुतुरा काका पुतुरा काका तुम्हें अपेक्षा करो काका अपेक्षा करो
কালি প্রভাতে ছুটি যাবি অযোধ্যা নগর সে চারি ভাইঙ্কর কট মস্তককু নেই করি ফেরি আসিবি কাকা সে কটা মস্তক উপরে এই লবণাসুর করিব শত পদাঘাত কাকা শত পদাঘাত ଆଉ ସେ ରାମର ରାଣୀ କି ଧରି ଆଣି ମୋର ଅନ୍ତରଙ୍ଗ ରାଣୀ କରି ରଖିବି କାକା ରାଣୀ କରି ହାଙ୍କୁ ପୁତୁରା ହଁ ସେ ରାମଟାକୁ ମାରିଦବା ସେ ରାମଟାକୁ ମାରିଦେଲେ ତା ରକ୍ତ ଟିକେ ମତେ ଦବୁ ମୁଁ ଟିକେ ଚାଖିବି କାହିଁକି ନା ସେଇଟା 14 ବର୍ଷ ବନରେ ବୁଲି ବହୁତ ଫଳମୂଳ ଖାଇଛି ତା କଲିଜାଟା ଭାରି ସୁଆଦିଆ ଲାଗିବ ପୁତୁରା तुम्हें अपेक्षा करो काका अपेक्षा करो तुमर भणजा तुमर पुतुरा ए लवणासुर कौन करुछि तुम्हें देखिब काका देखिब हायकु पुतुरा से थोड़ा कौन कला जानिछु ना मो मामू कुमारी इंद्रजैत सहित एसभिकु हत्या करिछि मते देखिले एमिति लागुछि ना छोड़ा जहा कला कला मो वंशरे कलंक लगेई देला कलंक लगेई देला से रामटा खेली जदि महापुड़े पड़ी जाता ना ता कलिकाटाकु भिड़ी आलती नारायण देवर्षि लबणा किंपा आगमन ए मधुपुरे देवर्षि लबणा सर्वकुशल रे अछत सम्राट देवर्षि बहुदिन देखि नाही तो अछि तब कुशल पुछारे देवर्षि नारायण देवर्षि नारायण से नर्क कीट राम मोर मातुल को हत्या करिछि देवर्षि तार ताजा रक्त पान न कला पर्यंत मो आत्मरे शांति नहीं देवर्षि शांति नहीं तू निराट सत्य कहिछु लबणा हेले मोर वाक्य को टिके श्रवण कर कुह देवर्षि कुह तेबे सुन लबणा सुना सुना मोरा गिरा रे लबणा तू सुना सुना मोरा गिरा लबणा कुह देवर्षि हेला करि शीघ्र प्रकाश करो सुना सुना मोरा गिरा रे लबणा सुना सुना मोरा गिरा लबणा देवर्षि तू निराट सत्य कहिछु लबणा देवर्षि हेले मोर वाक्य को टिके श्रवण कर कुह देवर्षि तू सुना सुना मोरा गिरा रे लबणा तू सुना सुना मोरा गिरा लबणा
ବସେ ରାମ ନିରନ୍ତର ସେ ଲବଣା নয় দেবর্ষি নয় তো পুত্র সংগ্রাম নিত্য রাম নাম অন্তর চিত্তরে বসে তাঙ্করে এখন কহুছ দেবর্ষি এখন কহুছ রাম নাম পেশাদার রে লবণা শুণ মর বীর লবণা দেবর্ষি মোর পুত্র পুণি উচ্চারণ করে রাম নাম গান শয়ন সপনে কি বাজা গরণে শয়ন সপনে কি বাজা গরণে দেবর্ষি নাম বসে তার লবণা দেবর্ষি আহারে বাহারে ভগত ভাবরে আহারে বাহারে ভগত ভাবরে সদা হৃদয় নাম সারা সে লবণা এখন কহুছ দেবর্ষি নারায়ণ নারায়ণ দেবর্ষি লবণা ইয়ে সে নির্বোধ শিখাইছি ভদ্র সংগ্রাম কো রাম নাম গান ইয়ে সে দেবর্ষি ইয়ে সে নির্বোধ নারায়ণ নারায়ণ এতে বুদ্ধিমান রাজা হই ইয়ে ন জানিছ তুমি দেবর্ষি শ্রীমতী চপলা রানী দিবানিশি পূজা করে ସେହି ରାମମୂର୍ତ୍ତି দেবর্ষি ତାହାଠାରୁ ଶିଖିଅଛି ତାହା ପୁତ୍ର ସଂଗ୍ରାମ দেবর্ষি ଶ୍ରୀରାମଙ୍କ ତାରକ ମନ୍ତ୍ର ଦେବର୍ଷି ରାଜବର ଶ୍ରେଷ୍ଠ ତା ମାତା ଠାରୁ ସେହି ଶିଖିଅଛି ରାମ ନାମ ଗାନ ଦେବର୍ଷି ତେବେ ମୁଁ ଆସୁଛି ରାଜଶ୍ରେଷ୍ଠ ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶ୍ରୀମାନ ନାରାୟଣ ଓହୋ ସତେ କି ଇଏ ଆପଣାର ପରି ହାକୁ ହାକୁ ପୁତୁରା ତୁମେ ଆଉ ବିଳମ୍ବ କର ନା ସେ ରାମଟାକୁ ଧରିବା ପାଇଁ ସଜାଗ ହୋଇଯାଅ ହଁ ହଁ ସଜାଗ ହୋଇଯାଅ କାକା ପୁତୁରା ଦେବର୍ଷି କହି ଗଲେ ଯାହା ତାହା ତମେ ଶୁଣିଲ ତ କାକା ଯେଉଁ ନର୍କ କୀଟ ରାମ ମୋର ପରମ ଶତ୍ରୁ ପୁତ୍ର ସଂଗ୍ରାମ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛି ମୁଖେ ରାମ ନାମ ଗାନ জননী শিখাইছি পুত্র সংগ্রাম কো রাম নাম গান কাকা কাকা
ইহ যদি সত্য হইথয় কাকা পুতুরা মাতা পুত্র দুহে এ ধরা পক্ষରୁ লুপ্ত କରିଦେବି কাকা কাকা লুপ্ত କରିଦେବି ଯାଉଅଛି କାକା ସେଇ ଅଯୋଧ୍ୟା ନଗର ସେ ତାରି ଭାଇଙ୍କର କୋଠ ମସ୍ତକକୁ ଧରି ଦେଇ କରି ଫେରି ଆସିବି କାକା ତାର ତାଜା ରକ୍ତ ପାନ କରି এই দেবী মামোর দর্পণ কাকা মামোর দর্পণ অপেক্ষা করো কাকা অপেক্ষা করো জয় শিব শম্ভো মরিব মরিব পুতুরা অভাগ্য ধরিলাଣି এ কাই উৎপাত হেলাଣି আউ হইরে হে মোরি পুতুরা হই হে মতে মুথ মারি ডরাই কন্দাই রাজা হইছি কইলা রাজা সিংহাসନରେ তোর দাবি ନାହିଁ হেলে মু কଣ କରିବି ମୋର ଏ ରୂପ ଭେକ ଦେଖି ମତେ କେହି ବାହା ହବାକୁ ରାଜି ହଉନାହାନ୍ତି ମୁଁ କଣ କରିବି ମୁଁ କଣ ଏମିତି ଅବିବାହିତ ହୋଇ ରହିବି ନା କଣ ନାଇଁ ଯାଉଛି ପୁରୋହିତକୁ ଡାକି ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ଯୋଗାଡ଼ କରି ସାରଣା ଗଛ ମୂଳେ ବାହା ହୋଇ ରହିବି ये नारद कड़िया कड़ी लगेई देई चली गला ए पुतुरा निश्चय मरीब ए पुतुरा मले पुतुरा बो को कुआरी करी रखिबी कौन करिबी पुतुरा बौर मनटा भारी कष्ट हबो ना थर अधे ताकू कुआड़े बाहर टिके बुले आनिबा आया कुआड़े बुलेई ने भी जानी छ ना कलिकता तते बुलेई ने भी बुली देखिबा ए पातालपुर को देखिले गरी चमकी जीवा जाए पुतुरा गला केउ आड़े मुझे आसुची आज्ञा